एकरा पैक भी करिए दिए जब गिफ्ट के लिए है ये है। पंखा बंद कर दो, पंखा बंद कर दो, उड़िया आज तो नीचे में पैक करें बंद तो ऐसे करके। अरे बाप रे बाप, डब्बे में एकरा रख, एकरा फिर पुनः एकरा में रख के साइड में एकरा ऐसे, एकरा ऐसे, हाँ, ऐसे ऐसे ऐसे। तो हनी कुछ पैक करे के रहो तुरंत चल जाओ दुकान, और अपने भी कुछ मेहनत करो। देखो हम पैक करे तोरा दिखा रहा हो कैसे कोई चीज अच्छा से पैक कैल जा, है ना। दुकान में तो होबे करते आखिर पैक। ऐसा का रखो कटर में, दुकानिया बड़ा रो है लेकिन हमसे छोटा। जाए खको बर्थडे में ना, तो बर्थडे में को तो तैयारी करबो न, बाल बुतरू के बर्थडे है तो कुछ गिफ्ट ले जाना है ना। ओकरे देखो तैयारी है को। कोई भी बच्चा के अगर गिफ्ट देवे को बर्थडे में या कुछ शुभ मौका पर, तो ओकर आवश्यकता के अनुसार चीज देहो, ये नहीं कि जे मन में ले दे दिए। ऐसा चीज देहो, ओकर उम्र के ख्याल रखो, ओकर क्लास के ख्याल रखो, ओहे अनुसार ओकरा गिफ्ट देहो। और अगर ओकरा घर से चास वास तो है को की है ओकरा पास नहीं है, अगर जान रहो तो उ सब भी जान सको कि चीज ऐसा चीज देहो जो उपयोगी हो, भाई उपयोग में आ सके। ऐसा नहीं देहो ले जाके वो कोना में रख देतो, नहीं तो तोहर गिफ्ट के दोसर के दे देतो। ये सब चीज के ख्याल रखो, ऐसा चीज देहो जो उपयोग में आवे। पैक करना को भारी बात नहीं है, तू सब झट से कोई सामान खरीदबो चल जीबो दुकान, और कुछ अपने भी मेहनत करो तो हो जते। देखो लगभग तैयार हो गए पैकिंग। देखो फर्स्ट क्लास एकदम हो गए पैक। अब खाली एकरा में नेम प्लेट चिपका देवे के, फिनिश। नेम प्लेट एकदम ऐसे आप सजाना तो बगल में रिबन लगा के नाम लिखिए, एकदम फिनिश।